भिडा मां ख़बर ॾींदा हलो त सॼी सिंध जीअं भिड्शा में बि एजुकेशन डिपार्टमेंट लोअर स्टाफ पारां पंहिंजे जाइज़ हक़नि लाइ तंबूरा चौक ते एतिजाजी मुज़ाहिरो कयो वियो अवामी न्यूज़ सां ॻाल्हाईंदे हर मुलाज़िम खे ग्रुप इंश्योरेंस रिटायर रिटायरमेंट सां गॾु ॾिनी वञे यूटिलिटी अलाउंस ॾिनो वञे ॿ हज़ार सत जा सर्विस रहियल आहे उहा असांजे कई यूटिलिटी अलाउंस मेडिकल सहुलियत रेंट ऐं महांगाई अलाउंस ॾिनो वञे असांखे महांगाई वॉशिंग अलाउंस या टे हज़ार असांखे जेके मिलनि पिया हाणे असांखे वधीक ॾिना वञनि में इज़ाफ़ो थी वञे साईं असांजो इहो एतिजाज जेको आहे परमन एतिजाज आहे गोरमेंट सिंध हुकूमत खे असांजो एतिजाज आहे मुतालबो आहे जाइज़ मुतालबो आहे त स्टाफ जे स्टाफ खे अपग्रेड कयो वञे जेके लोअर स्टाफ में पढ़ियल लिखियल तबिको आहे उन्हनि खे एजुकेशन में डिपार्टमेंट में जेको आहे त टाइम स्केल ॾिनो वञे असांजी पघारु वधाई वञे महांगाई जो दौरु आहे ऐं कोटा बहाल कई वञे हुननि वटि रहिया पिया आहिनि ऐं ॿियो असांजो अपग्रेड जेके हींअर ग्रेड उहे असांखे कोन ॾिना अथनि ॿिया अहिड़ा जेके बि असांजा जाइज़ मसाला आहिनि उहे असांखे महिरबानी करे ॾिना वञनि त जेको तो असांजो जेके बि ज़रूरतूं आहिनि पूरियूं थी सघनि अटा जेका आहे उहा बहाल कई वञे त असांजा रिटायरमेंट खां या केरु मरी था वञनि जेके असांजा मुलाज़िम त उन्हनि जी औलाद खे कोटा मिलन खबर अस्सलाम वालेकुम जी माया जी, पेनी शेला, ता जी पनी शैला गोले माता के बुधाई दिला त सुमरो वॉलपेपर शॉप हैदराबाद कासमाबाद मेन में दुकान खुली वई है अई रापते जेला है रांझण अली सुमरो जे ता अपने घर में वॉलपेपर्स वगैरह लगरायो था या डेकोरेशन जो खोर सारो कम करा रहे था त यकीन है नंबर ते ता रापतो मजीद खबरन अई तफसीलात लाए विजिट कयो असा जी वेबसाइट www.awaminewshd.com अई दिसंदा रहो awaminewshd